आज उपसर्ग और प्रत्यय हमने देखा और जो बाकी चीज है जो के छोड़ी से के बाद में हमने देख लो। तो उपसर्ग और प्रत्यय के बारे में नहीं पता सर। कोई भी? उपसर्ग और प्रत्यय के बारे में कोई भी? तो उपसर्ग जो है शब्द कर पहले लागे और आय के अर्थ बदल देवेगा। और यहाँ ध्यान रखे है कि वो जे शब्द रहे से कर अर्थ होए चाहिए, और जे पहिल शब्द है जे धातु का रूप है से कह सकेला से कर अर्थ होए चाहिए, और उकर बाद कुछ एक शब्द आय के उकर अर्थ के परिवर्तित कर देवे, उकर अर्थ के बदल देवे। वही लखे प्रत्यय जो है शब्द कर पीछे लागेला और वो आय के अर्थ के परिवर्तित कर देवेला, बदल देवेला, अर्थ के बदलाव में लाइन देवेला। तो चला देखी हमरे उपसर्ग। सबसे पहले उपसर्ग लिख के डैश देवा तोहरे मंत्री कुल और लिखे और करवा उपसर्ग के बारे में। उपसर्ग, उपसर्ग उषण शब्द कर, उपसर्ग उषण शब्द कर अंश या, उपसर्ग उषण शब्द कर अंश या अव्यय के कहना, अव्यय के कहना जे कोनो शब्द कर पहले, जे कोनो शब्द कर पहले आय के, आय के कोनो विशेष अर्थ, कोनो विशेष अर्थ प्रकट करेला, कोनो विशेष अर्थ प्रकट करेला। उपसर्ग फिर से मिला लो, उसन शब्द के या अंश के कहा जाएला जे शब्द कर पहले आय के एक विशेष अर्थ कह सकीला प्रकट करेला। आगे बढ़ा, ई दुई शब्द उप प्लस सर्ग, उप प्लस सर्ग, ई दुई शब्द उप प्लस सर्ग कर योग से बनेला, योग से बनेला, उप प्लस सर्ग कर योग से बनेला। योग से बनेला उपसर्ग। उप कर माने हुएला, उप कर माने हुएला, उप कर माने हुएला निज का, निज का, चाहे भीरे कह सकीला, भीरे, भीरे, और सर कर माने हुएला, और सर कर माने हुएला सृष्टि करे, सृष्टि करे, कहे माने सृष्टि करे, कहे माने, कहे माने उपसर्ग कर अर्थ होलक, कहे माने उपसर्ग कर अर्थ होलक धीरे आए की, उपसर्ग कर अर्थ होलक धीरे आए के दोसर नवा अर्थ, दोसर नवा अर्थ वाला शब्द बनाए। धीरे आए के दोसर नवा अर्थ वाला शब्द बनाए। कह कर माने कि उप कर माने निष्का या भीरे, सर्ग मतलब सृष्टि करे, मतलब जे शब्द कर भीरे आए के नजदीक आए के सृष्टि करे एक नया शब्द के जुड़ के, तो कह कर माने कि भीरे आए के एक नया शब्द कर सृष्टि करेला और उकर अर्थ परिवर्तित हो जाएगा, उकर अर्थ में बदलाव आ जाएगा, उके हमरे उपसर्ग कह सकीला, उपसर्ग कर रूप कह सकीला। उपसर्ग कर लक्षण या उपसर्ग से का होवेला इके लिख सकल तो मन उपसर्ग से, उपसर्ग से लिख के डैश नंबर 1 उपसर्ग से का होवेला लिखबा शब्द कर अर्थ में नवा विशेषता आवेला। शब्द कर अर्थ में नवा विशेषता आवेला, नवा विशेषता आवेला। इस शब्द कर अर्थ में नवा विशेषता आवेला। दूसरा है शब्द कर अर्थ में बदलाव आवेला। शब्द कर अर्थ में बदलाव आवेला। शब्द कर अर्थ में जो है का होवेला बदलाव आवेला। तीसर है उपसर्ग कर स्वतंत्र अर्थ नहीं होवेला। उपसर्ग कर स्वतंत्र अर्थ नहीं होवेला। उपसर्ग का स्वतंत्र अर्थ का होवेला नहीं होवेला। और इनका चौथा रूप है, देख सकला कि का है रूप संगति नहीं बैठले। संगति मतलब दुइयों में मेल नहीं बैठले, नहीं बैठले, संगति नहीं बैठले उपसर्ग कर कोनो अर्थ नहीं निकले। उपसर्ग कर कोनो अर्थ नहीं निकले, कोनो अर्थ नहीं निकले। तो यह ध्यान देवे है कि उपसर्ग से जो है शब्द कर अर्थ में नवा विशेषता आवेला, कि शब्द कर जो अर्थ है सेकर में एक नया तरह का विशेषता आवेला। दूसरा है शब्द कर अर्थ में बदलाव आवेला, कि दूसरा जो रूप है उस शब्द कर अर्थ में का होवेला परिवर्तन होवेला, बदलाव आवेला। और उपसर्ग से ही का होवेला उपसर्ग का स्वतंत्र अर्थ नहीं होवेला। उपसर्ग जे लागेला सेकर स्वतंत्र अर्थ कोनो नहीं होवेला। और संगति नहीं बैठले मतलब एक दूसरे से संगत नहीं जुड़ी, मेल नहीं बैठी, तो ओकर कोनो अर्थ नहीं निकलेगा। कहकर माने कोई अर्थ उसका नहीं निकलता, उसका कोई अर्थ नहीं होता है। तो प्रमुख रूप से ये उपसर्ग के बारे में तोहरे के जाने है। तो ये हो जाए अभी। अब आगे थोड़ा सा कुछ उदाहरण देखल जाए, उदाहरण देखल जाए और उदाहरण का प्रयोग करल जाए। कुछ उदाहरण देखल जाए। उदाहरण देखल जाए कि कुछ उदाहरण के कैसे हम कह सकीले। जैसे अ है, जैसे अ है, अ प्रत्यय है, तो अ से का बनी? अ से अनजान नहीं, अकारण, अकारण, अकारण अलग, आकाश, आकाश, आकाश मतलब आकाश, वही लगे अकाल, अकाल, अबर, अबर मतलब जो कमजोर रहता है उसको अबर कहते हैं, अधर, अधर, तो ये सब है। क्या बोलते हैं, अ से प्रत्यय जुड़ के उपसर्ग, सॉरी आ उपसर्ग जोड़ के शब्द बदल दिया। जैसे कारण है तो अकारण हो गया, अकारण। काश है तो आकाश, काल है तो अकाल, अबर है तो बर है तो अबर, अ जुड़ा तो अबर, अबर बर मतलब बर, और अबर जुड़ गया, अबर मतलब कमजोर आदमी। अधर, अधर मतलब अधर, अधर शरीर, आधा शरीर, ये सब भी कहते हैं। धर मतलब, धर मतलब पकड़, इस तरह। तो ये अब उपसर्ग जुड़ के ये बन गया। समझ में सभी को आ रहा है ना? समझ में आ रहा है ना? Yes sir. Yes sir. उसी तरह सभी को सर अन, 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 अन जोड़िएगा तो अनजान, अनजान, अनकहल, अनकहल, अनचिन्ह, अनकहल, अनचिन्ह, अनसंहार, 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 तो ये सब शब्द जो देखिए कि अन, जान मतलब हो गया अपना जान, जान दे दी, अन जुड़ा, कहल में अन जुड़ गया, अनकहल हो गया मतलब नहीं सुनने वाला। अनचीन, चीन में अन जुड़ गया तो अनचीन मतलब जिसको हम नहीं चिनते हैं। अनसंहार, संहार में संभालने वाला था, लेकिन अनसंहार हो गया मतलब उससे अधिक नहीं संभालने वाला, अनसंहार। इस तरह इसका प्रयोग कर सकते हैं। उसी तरह अध, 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 अध प्रत्यय उपसर्ग है। अध, अध से अधमोरा, अधमोरा, अधकचरा, अधरतिया, अधगगरी, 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 अधकचरा, अधगगरी, अधमोरा, ये हो गया। तो मोरा, मोरा मतलब मरो, अधमोरा मतलब आधा मरा हुआ, मोरा मतलब धान के राखे वाला मोरा भी हो गया। अध कचरा, कचरा मतलब कचरा और अध मतलब आधा कचरा। अधरतिया, अधरतिया मतलब आधा रात। अधगगरी, अधगगरी मतलब आधा गगरी। इस तरह से अध जोड़ने से ये बन जाता है। उसी तरह से कु है, कु से भी बनेंगे, कु से, कु से कुपूत, कुमार्गी, कुचर, कुंवर, कुपूत, कुचर, कुमार, कुमार, कुमार्गी। इस तरह से ये होगा रूप। कुपुत मतलब जो पुत्र बदमाश सही नहीं होता तो कुपुत कहते हैं। कुचर जो चरना, तो कु जुड़ा तो कुचर, कुचर मतलब जलनखोर जिसको बोलते हैं, जलता है जो। मार में कु जुड़ा कुमार हो गया। मार्गी में जो, मार्गी मतलब जो मार्ग में चलने वाला, उसमें कु जुड़ा तो कुमार्गी मतलब गलत मार्ग चलने वाला। इस तरह से। उसी तरह है बे, बे शब्द है। बे, बे से बेहया, बेहया, बेकार, बेहया, बेकार, बेघर, बेघर, बेमतलब, बेमतलब, बेलूरा, ये सब। बेहया मतलब जो जो लाज शर्म नहीं रखता उसको बेहया कहते हैं। बेकार मतलब जो बेकार की चीजें, बेघर जिसका घर नहीं है, बेमतलब बिना मतलब का बात करने वाला, बेलूरा मतलब जिसके पास लूर नहीं, ऐसा दिमाग नहीं है, तो बेलूरा इस शब्द का प्रयोग हमने कह सकी, बेलूरा इस तरह से। ओहे लेके आगे है टू, टू है टू, टू से सुजोग, सुजोग, सुघर, सुबर, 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 सुबर मतलब अच्छा वर, सुपर, तो जोग मतलब दोनों का जोग बहुत अच्छा जुड़ा है। सुधर, सुधर, सुधर मतलब सुधरना, सुबर मतलब अच्छा बर, सुपट मतलब अच्छा बीस कह सकते हैं। उसी तरह आगे बढ़ते हैं, आगे देखते हैं नी से। नी से देखते हैं, नी से नी से नी से निठुर, निठुर, निरंग, निमन, निडर, इस तरह से। फिर निठुर है, निरंग है, निमन है, निडर है। निडर मतलब हो गया जो नहीं डरता, और निमन है मतलब साफ सुथरा आदमी है, निरंग है जिसका कोई रंग नहीं है, निठुर है जो मोह माया नहीं करता, एकदम निठुर कह सकते हैं। दूर, उसी तरह दूर, दूर, दूर से दुर्दशा, दुर्दशा, दुर्भाग्य, दुर्भाग्य, दुर्झारा, दुर्झारा, दुर्मुहा, दुर्मुहा, इस तरह से। दुर्जन भी होगी, दुर्जन, इस तरह से। दुर्दशा मतलब होता है कि दुर्दशा हो जाना किसी घटना को लेकर। दुर्भाग्य जानते ही होंगे, दुर्भाग्य साथ नहीं होना। दुर्धारा गाली है नागपुरी में, दुर्धारा कहीं का झारो, झारा में झारना, झारना में दूर, मुहा में दूर, दुर्मुहा, इस तरह। दुर्जन, जन में दूर, इस तरह से। उसी तरह स से, स से देखते हैं, स से। सभी को समझ में आ रहा है ना? स से समझ में आ रहा है ना? सर थर्ड नंबर वाला क्यों लिखा हुआ है उसके बाद में? ये दूर झारा, झ है, झ, झ सर दूर झारा, उसका अर्थ क्या होता है? दूर झारा मतलब धूर झारना या दूर झारा। दूर झारा एक तरह का गाली है ना, दूर झारा कहीं का, झारा मतलब झारना। जी जी सर। झारना मतलब हो गया झाड़ना भी और गाली दे, भड़काना भी, डराना भी। झार, झार तो झार। स से सरस, सपूत, सफल, सरस, सफल, सकल, सपूत, इस तरह से सरस मतलब बहुत सरल, सफल, सकल, सपूत, ये सब उपसर्ग है स से। आगे है नी से हो गया है, दूर से हो गया है, स से हो गया, बी से, बी से देखिए, बी से, बी से विराम, विकार, विनाश, विराम, विनाश, विज्ञान, विज्ञान, वियोग, वियोग, विकार, ये सब बी से हो गया। उसी तरह उनसे, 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 उनसे 29, 29, 39, 49, 59, 69, इसी तरह औ से, औ से, औ से अवगुण, अवधूत, अवगुण, अवधूत, अवतार, अवघड़, अवघड़, आगे बढ़ते हैं। औ से हो गया, पर से, पर से लिखावट दिख रहा है ना सभी को? यस सर। जी सर। यस सर। पर से परजोग, परजोग, परचार, परभाव, परमान, ये सब होगा। हो गया नीर से, नीर से, नीर से, नीर से निर्दोष, निर्दोष, निर्मल, निर्झर, निर्झर, निर्जीव, ये हो गया प्रमुख रूप से उपसर्ग। इसमें कोई किसी को कोई समस्या? जी नहीं सर। तो इसमें सवाल बहुत सारे बनते हैं, जैसे कभी कभी पूछ देगा कि इसमें कुछ शब्द दे देंगे और पूछेगा इसका उपसर्ग कौन सा है। सब मान ले बोल दिया कि विज्ञान, विज्ञान में उपसर्ग क्या है, तो विज्ञान, वि और ज्ञान, विज्ञान, ठीक है। उसी तरह अवधूत है तो अ दे देगा, तो इसका कौन सा शब्द होगा? अवगुण, अवधूत है तो अवधूत दूत देगा, चाहे चार देगा, इस तरह से दे सकता है। ये हो गया। आगे थोड़ा सा प्रत्यय देखते हैं। प्रत्यय देखते हैं। प्रत्यय देखते हैं। प्रत्यय देखिए थोड़ा सा। प्रत्यय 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 ध्यान रखिएगा कि शब्द के पीछे लगता है और अर्थ परिवर्तित करता है, अर्थ परिवर्तन कर देता है। तो लिखेगा शब्द मनकर पाछे, शब्द मनकर पाछे जोन अक्षर या, जोन अक्षर या अक्षर समूह लागेल, जोन अक्षर या अक्षर समूह लागेल या लगाल जायल कह सकीला, लगाल जायल, उके प्रत्यय कहना, उके प्रत्यय कहना। प्रत्यय दो शब्द कर मेल से बनेला, प्रति प्लस ए, प्रति प्लस ए से बनेला। प्रति कर माने साथ में पाछे, प्रति कर माने साथ में पाछे और या बातें भी कह सकी ना, बातें और आय कर माने होवेला चलेक वाला, और आय कर माने होवेला चले वाला, आय कर माने चलेक वाला होवेला, आय कर माने चलेक वाला होवेला। तो प्रति आय मतलब साथ में पाछे या बादे चलेक वाला शब्द कर संगे, है नहीं। कहक माने, कहक माने कोनो शब्द कर पाछे, कहक माने कोनो शब्द कर पाछे लाइक के चलेक वाला, लाइक के चलेक वाला अविकारी शब्द। कहक माने शब्द कर पाछे लाइक के चलेक वाला अविकारी शब्द। जैसे, जैसे भला प्लस आई बराबर भलाई। हिया लिखबा, हिया भला शब्द कर पाछे, भला शब्द कर पाछे आई प्रत्यय लाइक के, आई प्रत्यय लाइक के भला से भलाई शब्द बनलक, भला से भलाई शब्द बनलक। भला से भलाई शब्द बनलक। अब कुछ उदाहरण देखा जाए, कुछ उदाहरण का प्रयोग करा जाए, प्रत्यय कर कुछ उदाहरण। उदाहरण प्रत्यय कर कुछ उदाहरण देखा जाए। जैसे आ, पहला जो है आ शब्द कर पाछे लागी तो भूखा, भूख से भूखा, भूखा, सूखा, दुखा, रुखा, इस तरह से भूखा, सूखा, रुखा, दुखा, मूसा, सब सब आएगा। उसी तरह आन से, आन से, आन से उठान, उठान, बैठान, पियान, पियान, कमान, इस तरह से उठान, बैठान, खियान, पियान, कमान। आन से हो गया आई, आई से, आई से बोर्ड में लिखावट दिख रहा है ना, छोटा बड़ा नहीं ना दिख रहा है? दिख रहा है सर। आई से लड़ाई, लड़ाई, मिठाई, दोहराई, पिटाई, बहुत सारा आई, पिटाई, मिठाई, सोहराई, मिठाई, लड़ाई, चतुराई, सुनवाई, बहुत सारा ये सब रोग हो जाएगा। आगे है आउ, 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 आउ से टिकाऊ, जड़ाऊ, टिकाऊ, जड़ाऊ, बताऊ, खियाऊ, मरवाऊ, मरवाऊ, पिटवाऊ, दिखवाऊ, इस तरह। उसी तरह से आरी, आरी जैसे जुआरी, जुआरी, पंसारी, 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 कियारी, कियारी, बियारी, चियारी। जुआरी मतलब जुआरी, पंसारी मतलब जो पंसारी होता है धान झोंकने वाला, कियारी मतलब खेत का कियारी, बियारी मतलब रात का खाना, चियारी मतलब तीर, इस तरह से। उसी तरह ई, ई से सर चियारी मतलब क्या बोले? तीर, तीर, तीर। जी सर। बाण जिसको बोलते हैं। सदानी, घुड़की, हंसी, हंसी, इस तरह से। सदानी इसमें नहीं आएगा। घुड़की, हंसी, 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 लस्सी, लस्सी। सर गुड़की मतलब क्या होता है? सर गुड़की मतलब क्या होता है? गुड़की मतलब क्या होता है? गुड़की मतलब किसी को हड़काना, गुड़का थे, हड़का थे, सब बोलते हैं। और भी होता है नी, नी से नचनी, फलनी, कहनी, रानी, पानी, इस तरह बहुत जो भी नी होंगे नी से चलेंगे। उसी तरह ततना, तना से, तना से, तना से इतना, उतना, ततना, जतना, ततना, इस तरह से। ला से, ला से, ला से मंझला, मंझला, संझीला, मंझला, संझला, रंझला, रंझला, झूला, झूला, इस तरह से। मंझला जो बड़ा से छोटा कहते हैं, तीसरा नंबर को संझला कहते हैं, चौथा नंबर को रंझला कहते हैं, इस तरह से। आगे बढ़ते हैं। ऊपर का मिटा दे रहे, ऊपर का तो आप लोग देख लिए होंगे सर। सबको। हाँ सर, ततना मतलब क्या होता है? ततना इतना, इतना, नहीं सर, उतना वो नहीं, ततना, ततना वही बता रहे, इतना, उतना, कतना, ततना, जितना दे रही ततना दे, जितना, ततना, कतना, इस तरह से, इतना, ततना, इस तरह। ततना तो दे रहे, जितना दे रहे ततने तो दिला, इस तरह। उसी तरह मंझला, संझला, रंझला, पिंजला, ये इसमें कोई दिक्कत नहीं है। आगे बढ़ा सी जी सर। बुझा के नहीं, क्योंकि कोई दिक्कत रखे नहीं। नहीं सर। चाह चला, वहा, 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 चरवाहा, हरवाहा, चरवाहा, हरवाहा, हसवाहा, लड़वाहा, लड़वाहा, मरवाहा, मरवाहा भी होगा। बहुत सारे ऐसे रूप हो सकते बाहर से। उसी तरह चरवाहा मतलब बैल चराने वाला, हरवाहा मतलब हल चलाने वाला, खसवाहा मतलब खुजली करने वाला, लड़वाहा मतलब लड़ने वाला, इस तरह से। वाला, वाला, वाला से बहुत सारा होगा, घर वाला, मुरली वाला, घर वाला, मुरली वाला, बाजा वाला, चाय, चाह वाला, चाह वाला, इस तरह से बहुत वाला वाला होगा। चाह मतलब चाय वाला, है ना। उसी तरह लाहा, लाहा जैसे ओड़लाहा, मरलाहा, जरलाहा, ओड़लाहा, मरलाहा, जरलाहा, मरलाहा, जरलाहा, पुरलाहा, इस तरह से लाहा। उसी तरह से आगे है यल, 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 मरियल, सड़ियल, मरियल, सड़ी, मरियल, सड़ियल, सड़ियल, मरियल, सड़ियल, अड़ियल, धरियल, धरियल, इस तरह से। उसी तरह से है जैसे मरियल मतलब एकदम कमजोर, धीरे धीरे होना, सड़ियल मतलब सड़ा हुआ, अड़ियल मतलब अड़ा हुआ, धरियल मतलब धरा हुआ, इस तरह से। यल इन, आगे है इन, इन इन दंगरीन धंगरीन, दंगरीन धंगरीन, दंगरीन जो घर का काम करती है, धंगरीन भी जो घर का काम करती है, धंगरीन धंगरीन। बामनीन बामनीन, इस तरह से इन। मालकिन भी होगा, मालकिन। उसी तरह आगे बढ़ते हैं, इया, जैसे खटिया खटिया खटिया, मचिया, रतिया, बोहरिया, बतिया बतिया, इस तरह से। तो ये था प्रत्यय। तो कहने का अर्थ है कि इसमें कोई दिक्कत, खटिया मतलब जो चारपाई होता है, खटिया बोलते हैं उसको, पटिया जो खजूर का बना होता है, मचिया छोटा जो बैठने का छोटा रूप होता है, खाना खाने से बैठते हैं वो पीढ़ा टाइप का, रतिया मतलब रात, बोहरिया मतलब किसी की पत्नी, बतिया मतलब बातचीत, बतिया कहलक, ये बतिया कहलक, वो बतिया कहलक, इस तरह से। तो यहाँ किसी को कोई समस्या? जी नहीं सर। नहीं सर। तो चलिए, बहुत अच्छा आप लोग समझ रहे हैं और बहुत इजीली तरीके से समझ रहे हैं, हमको लग रहा है। समझ में सबको कोई बढ़िया आवत है नहीं? जी यस सर। सर। तो चलो हमने फिर भेटाब आगे के क्लास में, और कोई जुड़े चाहे ना तो जुड़ सके ना, उमन के भी इन्फॉर्म कर सकला। और एखन लगातार क्लास होगी सर। पास कल आप जो नंबर हाँ। दिए थे ना सर, वो नंबर फिर से बतला दीजिए ना, हम नोट नहीं कर पाए। हमारा नंबर है कर भी सर, वो जिसमें व्हाट्सएप फोन पे नंबर है करना है। 8863 85 84 46 व्हाट्सएप नंबर है, व्हाट्सएप नंबर है सर। इसी में फोन पे होगा? हाँ, इसी में फोन पे व्हाट्सएप भी कर दीजिएगा। जी सर। तो क्लास के लिए जुड़ सकते हैं और लोग भी। तो आज के लिए इतना ही, कल फिर हम लोग मिलते हैं नेक्स्ट क्लास में। तब तक के लिए सभी को जोहार, जय हिंद। जोहार सर। जोहार, जोहार सर।